और की घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, और की हटा दिलियो मैया के, हटा दिलियो मैया के, और की हटा दिलियो मैया के, हटा दिलियो मैया के, और की घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, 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 अगे घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, अगे घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के। एक जना के बेटी के शादी भइल हो, ससुराल गइले रहे, और जब ससुराल गइल हो कुछ दिन बीतल बा, अब जौना आदत नैहर के रहे तो ससुर ससुराल में गइला के बाद ससुर और भैंसुर के बड़ा मान मर्यादा रखे पड़ेला। वही पर आधारित गीत के बनावल गइल ह, बड़ा वायरल चलत है। हर की घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, मतलब सब सिस्टम हम चेंज कर दिए हैं ससुराल में जाने के बाद। तो बेटी बेटी जब बोलती है घर में तो मैया पूछता है कि और क्या क्या किया है, जरा हमको डिटेल में बताओ। उसका जो मम्मी है पूछता है अपना बेटी की, बेटी ससुराल में की की कैले छी, जरा हमारा पूरा डिटेल में बताओ। अब भैया हरि की घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, हरि की हटा दिलियो मैया के, हटा दिलियो मैया के, हरि की हटा दिलियो मैया के, हटा दिलियो मैया के, हरि की घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, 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 अगे घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, अगे घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत रुपया का आशीर्वाद। और कहा भैया कहते बेटी से और की कर दी जरी हमरा बताओ। तब बेटी कहे छे नहीं जाने छी मैया, हमरा जकरा से शादी होलो न सबसे छोट रहो, अब तो ही बता कि कैसे हम आजाद से घूरिए, के हो जाइए तो घूंघटा लेवे पड़ो, हमरा बड़ा तकलीफ होवे। ऐसे कहे थे सुन के मैया, अगे हमरा ससुर जी के चर चर गो बेटा बा, हमरो ससुर जी के चर चर गो बेटा बा। और की करलियो मैया सुन, जब चर चर गो हेलो तो सब छोटे में हम हेलियो, अगे चारों के अलगा करा दिलियो मैया के, चारों के अलगा करा दिलियो मैया के, घुंघटा के सिस्टम हटा दे, अगे घुंघटा के सिस्टम हटा देलियो मैया के। और का कहत रे सती भैया, हमरो ससुर जी के बड़ बड़ गो खेताबा, हमरो ससुर जी के बड़े बड़े खेताबा। तब मैया कहता कि एक आध दू कट्ठा औरो किन्ही की बेटी, तो कहते नहीं भैया एक आगे सुन ले हम कौन कौन लीला कर लियो हो ससुराल। अगे सभे के सभे बेचा दिलियो मैया के, सभे के सभे बेचा दिलियो मैया के। घुंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, घुंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के। अब चाहेंगे कि आप आगे आके डांस कीजिए, है ना? और क्या कहत आगे हमरो सासू जी के बड़ बड़ गो बोलिया, जाना ही भैया जब हम केलो जाल खोजियो तुरंत सासू होने से तो मार झंझुआ लग। अब बताइए हम कैसे के जिंदगी जियब, ऐसे सुन ले जो कि हम की कह लियो। आरो हमरो सासू जी के बड़ बड़ गो बोलिया, ओके हमरो सासू जी के बड़ बड़ गो बोलिया। और जानते उसमें क्या किया, वो बेटी भी अजीब है जो कि ऐसे ऐसे लीला को रचते हैं। अगे ओकरो के बारी पर खिला दिलियो मैया के, अगे ओकरो के बारी पर खिला दिलियो मैया के, ओकरो के पारी पर खिला दिलियो। चार चार गो रहो गोतिनिया तरफ चारों तरफ बांट दिलियो, इसलिए कि झंझटे सब दिन के खत्म। इसलिए कहत रे भैया और कि हमरो ससुर जी के हमरो सासू जी के बड़ बड़ गो बोलिया, अगे बड़ बड़ गो बोलिया, के बड़ बड़ गो बोलिया, अगे बड़े बड़े गो बोलिया, के बड़े बड़े बोलिया। हमरो सासुर जी के बड़ बड़ गो बोलिया, अगे हमरो सासुर जी के बड़ बड़ गो बोलिया। अगे ओकरो के पारी पर खिला दिलियो मैया के, ओकरो के पारी पर खिला दिलियो मैया के, ओकरो के पारी पर खिला दिलियो, यानी कि चारों तरफ नचा दिलियो ओकरा। आ ई घर में खाना हो 6 महीना तो 6 महीना उधर, इसलिए कही ना है चंदू बाबा ध्यान देवे। और की घुंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के, हटा देलियो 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 मैया के। झूठा के सिस्टम हट, झूठा के सिस्टम हटा देलियो मैया के, झूठा के सिस्टम हटा देलियो मैया के, झूठा के सिस्टम हटा देलियो, हटा देलियो मैया के, झूठा के सिस्टम हटा देलियो मैया के, झूठा के सिस्टम हटा देलियो मैया के, झूठा के सिस्टम हटा देलियो मैया के, झूठा के सिस्टम, झूठा के सिस्टम, झूठा के सिस्टम हटा देलियो मैया के, झूठा के सिस्टम हटा देलियो मैया। चलिए अच्छा लगा।